लगथे जोरदार बड़े मछली फंस गे रे। अरे बांदर रे, जोरदार मछली रे। जोरदार मछली रे। वाह रे तोर सोन मछली, अभी बताथों तोला। अरे, अरे, ये कैसे करा? साले। अरे रे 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 रे, ज्यादा भाव झन गिंजर, सात भंवर हो जाही ते मोर हो जाबे। अच्छा। अरे सोनपरी, मोला तौरे नइ आय। हे भगवान! बचाओ! ये तो सच में तौरे नइ आथे। अरे, मोला तौरे नइ आय। हे भगवान! मैं आथों, मैं आथों, मैं आथों, तोला बचाए बर आथों। हे भगवान, हे भगवान, ये मोला का हो गे? हे भगवान, मोर ले का हो गे? हे भगवान! ओहो, कतना भारी हे जी। मोला तौरे नइ आय। ए, का हो गे एला? ओह, ओह। ये तो जिंदा हे। हाँ, जिंदा हे। का हो गे ला? हे भगवान! मतलब तैं सही सलामत हे, अउ तैं मोर से मजाक करत रहिस। अभी तोला बतात हूँ। मैं तो सोन परी। साले बइहा रोगहा, अकेला लड़की ला देख के छेड़त रहिस। सीता, तैं मोर हस, मोर। जा ना बाबा, जा ना, काम करने दे ना, प्लीज, जा ना। अबे चुप! अंग्रेज के औलाद, सीता के रोल करत हस अउ सिगरेट पियत हस। का करों प्रोड्यूसर साहब, गांजा नहीं मिली तो सिगरेट ला पियन दे। अरे काबर हंसत हस रे खसमाड़ू? तोर बदन हा पछीना म कच्चा लागत हे। तोला कहूँ निमोनिया हो गे हे का रे? त टाइफाइड हो गे हे? त तोला मलेरिया हो गे हे? मलेरिया नहीं गुरुदेव, मोला लवेरिया हो गे हे। लवेरिया? हाँ। ओखर नाव का ए? ओखर नाव ला छोड़ गुरु, मैं तो अपन नाव तक ले भुला गे हूँ। लेकिन एक ना एक दिन कहूँ ना कहूँ ओकर दर्शन जरूर होही। अच्छा। हाँ। अत्तेक रात हो गे यार, अब कहाँ मिलही यार मोला घर किराया में? जेकर घर भी जाथों, बहू बेटी हे कहि देथे। लेकिन अब काकरो भी घर में जाहूँ तो पहिले पूछहूँ ओकर घर में बहू बेटी हे का? हव। हाँ, हाँ, ये ठीक। काय? दाई, रात गुजारे बर जगह मिलही का? नी मिले, मोर घर बहू बेटा हावे। ठीक है। हाँ, ये बात ठीक है। कोनो हवो का जी? ए, कोनो हवो का जी? एक्सक्यूज मी, कोनो हवो का जी? का है? कुछु नहीं। मैं कहत रहेंव, रात रुके बर जगह मिलही का? कोई जगह नहीं है, जा भाग। नहीं, थोकिन मिल जातिस ता। हट। कोनो हवो का जी? का है? तुम्हर घर में बहू बेटी हे का? हाँ, हे ना। दू झन मोर कुंवारी बहिनी हे, हाँ। एक झन मोर भाभी हे, एक झन मोर दाई हे। पर तोला का करना हे? अरे, मोला एक रात सोना रहिस यार। ए बाबू! कोन हे रे? का होगे? का होगे? का होगे? कोन हे? अनसन गोठियावत हे। का होगे रे? नहीं भैया, मैं कुछ नहीं बोले भैया। ते का अनसन गोठियावत हे? भैया, कुछ नहीं बोले। काबर? कैसे? अरे, मोर बाप, कुछ नहीं बोले मैं बाप। अरे, का होगे? अरे सोन मछरी तैं? अच्छा, तैं इहाँ आ गे। अरे चंदा तो रात में निकलथे, आज दिन में कइसे निकल गे? उल्लू तो रात में बोलथे, दिन में कइसे बोलत हे? हाय रे सोन मछरी। एक झापड़ पड़ही ना तो सोन मछरी निकल जाही। मोर पारा पड़ोस में रहना है ना तो सोच बारे, समझे? बड़े आए सोन मछरी वाले। महाराज, महाराज, मैं खसमाड़ू दरवा के नाजायज लइका के माँ बनने वाली हूँ महाराज। तो एमा फिकर के का बात हे नोनी? महाराज, मोला कभी-कभी ऐसे लगथे कि मैं गांजा पियों। मोला कभी-कभी ऐसे लगथे कि मैं सिगरेट पियों। वाह। अउ कभी-कभी लगथे कि मैं जुआ खेलों महाराज। वाह, वाह। अउ कभी-कभी तो ऐसे लगथे महाराज कि मैं गाली बकते रहूं। तैं निष्फिकर होके घर जा नोनी। हाँ महाराज। तोला अवश्य टूरा होही। गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। का होगे बालक? झन पूछ गुरुदेव, झन पूछ। ओ टूरी के कहीं अता पता चलिस? चल गे गुरुदेव, चल गे। अउ मोर घर के आगूच म रहिथे। अरे? हाँ। तब तो तोर काम होगे। अरे कइसे काम होगे गुरुदेव? वो तो अब्बड़ गुस्सेल वाली हे, एकदम चिड़चिड़हिन हे वो हा। हाँ। तैं संसो फिकर झन कर। हैं? अरे हमू काट पीट के दवाई हन। अच्छा। आय? चल तो, चल तो देख ले तोर नखरा वाली ला। ऐसे? हाँ। तो चलो गुरुदेव, तो चलो, चलो। काम में देरी का बात की? चलो, चलो। हाँ। चलो, चलो, चलो। चलो। अरे बेटा भोलू। हाँ गुरुजी। 2.5 घंटा होगे रे। हाँ। कहीं दिखाई नहीं देवत हे, कहाँ हे? नहीं दिखत गुरुजी। मोर शैतानी खोपड़ी में एक आइडिया हे। वो का गुरुजी? बताओं? बता ना। तैं हा। हाँ। सीटी मार। सीटी मारों? सीटी मार। पक्का मारों? हाँ। हट रे गधा, तोला सीटी बजाय बर घलो नइ आय। बड़हा नी तो। अरे अइसे बजा ना। सजनी आ गए पास। गड़बड़, अयो गड़बड़, सब गड़बड़, अड़बड़ गड़बड़ जी। अयो बेबे, अयो चंपा। मास्टर जी, आप? गुरुजी आगे, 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 वो देखा। आगे, आगे। अड़बड़ गड़बड़, अड़बड़ गड़बड़ बेबे, अड़बड़ गड़बड़। मास्टर जी, आज तो डांस सिखाए बर जल्दी आगे। अयो बैठो ना, मैं बताता, बैठो ना, अयो बैठो ना। अयो बेबे, मैं खाना खाता, खाना में तैं दिखथस। अयो मैं पानी पीता, पानी में तैं दिखथस। अयो मैं नहाने जाता, तो साबुन में तैं घलो दिखथस। अयो मोला तो तैं कण कण में तैं दिखथस, कण कण में तैं दिखथस। अयो बेबे। काय मास्टर जी? तैं मोला गुदगुदा, मैं तोला गुदगुदाहूँ। अयो, तैं मजा पा, महूँ मजा पाहूँ। अउ कुछु काम नो हे का मास्टर जी तोला? अयो देवी, तोला छोड़ मोला कुछु काम नहीं हे देवी। त एक ठन काम बताऊँ का मास्टर जी? अयो, अयो, बताओ ना जी, अयो बताओ ना, जल्दी बताओ। एक ठन बोर ले ले मास्टर जी, अउ नाली अउ रोड में जेती तेती कचरा पड़े हे, तेन ला उठा के बेच। अयो। अरे बेटा भोलू। हाँ गुरुजी। भोलू। हाँ। का फटाका हे रे? रसमलाई दिखत हे, रसमलाई। वाह, वाह। रबड़ी हे, रबड़ी। वाह, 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 वाह। सुंदर, अति सुंदर। भोला, वाह रे भोलू। देवी, ये देवी, यो, यो, सुनो ना जी, इधर सुनो ना। ये देवी, कल रात को मैं एक ठन सपना देखे हूँ देवी। का सपना मास्टर जी? अरे यो, कल रात को मैं तोला पोटार के ससन भर चूमत रहेंव देवी। त सपना टूटिस त का होइस मास्टर जी? छी, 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 छी। सारा कुकुर ला चूम डारे। मास्टर जी, तैं का मोला अतका मया करथस? अयो, तोड़ सच। त मैं का मर जाहूँ त रोबे का? अयो, ले ना त रो के दिखा ना। अयो, तुम पहले मर के दिखा ना जी। मास्टर जी। अयो देवी, ये कांट वाले झाड़ जी। वे तो मैं आते जी, मैं आते जी, 1 मिनट में आते जी। अयो, मैं आत हँव जी प्रियतमा। मास्टर जी। अयो, मैं आत हँव जी। मास्टर जी। मैं आत हँव, मास्टर जी। ये कांटा वाला झाड़ जी। अयो, मैं आत हँव जी प्रियतमा जी, आत हँव जी। अयो, मैं आत हँव। अरे, जाने का नहीं ना, मैं आत हँव। मैं आत हँव, जाने का नहीं, देवी आत हँव। मैं आत हँव जी, जाने का नहीं जी। अयो, मैं आत हँव। अयो, मैं आत हँव देवी, तुम्हें जाने का नहीं जी। अयो, राम ना। अयो, मैं आत हँव देवी। बाय बाय मास्टर जी। चंपा, ए चंपा। का हे? मोला कुछु बोलत हे का? कुकुर सही काबर भौंकत हस? हाँ? कुंवार के महीना चलत हे ना, तेकर सेती। मोर राजा, हाँ। एक मिनट बर नीचे आ सकत हे का? कोन? मैं हा? रुक जा, रुक जा, आत हँव, रुके रह, मैं आत हँव, मैं आत हँव, आत हँव। ते आगे भोलू। भोलू, तैं मोला कतका चाहत हस? मेहा? जइसे चोर तिजोरी ला, नेता कुर्सी ला, अउ दरुहा दारू ला, ओतके मैं तोला। भोलू, मैं कैसे दिखत हूँ? जइसे गोल गोल आलू। साले चालू। गुरु! लक्ष्मण, तैं मोर साथ बिहाव कर ले ना। नहीं सुपनाकार, मैं तोर से बिहाव नहीं करों। सोना कितना सोना है, सोने जैसा तेरा मन। तू मेरा, तू मेरा, तू मेरा, तू मेरा, तू मेरा, लक्ष्मण नंबर वन। गुरुदेव। अरे मोर भालू, भोला, भोलू। हाँ, गुरुदेव। का होगे मोर लाल? गुरुदेव, वो चंपा मोर गाल में छत्तीसगढ़ के नक्शा बना दिस, गुरुदेव। अपमान, घोर अपमान। तोला ईंट के जवाब बोल्डर ले दे लगही। मगर कइसे? ये शैतानी खोपड़ी के ऑडियो सुन। हाँ। हाँ। मतलब? जब तक तैं चंपा ला, हाँ, एखर ले भी जोरदार झापड़ नी मारबे, त तोर जवानी म धिक्कार हे मूर्ख। आज तक तो मैं माछी नी मारे हँव, अउ तैं झापड़ के बात करत हस गुरु। अउ वहू चंपा ला, जेला मैं अपन जान से भी ज्यादा चाहत हँव। या तो तैं चंपा ला थपरा मार, नहीं तो तोर हमर दोस्ती खतम। भोलू, तैं नहीं जानस, जइसे हाथी ल नहीं मालूम होय ओखर कतेक ताकत होथे, तइसे तहूँ ल नहीं मालूम हे कि तोर कतेक ताकत हे बेटा। जानत हँव, जानत हँव। एक पइत एक ठन नारियल लेव, ओला अपन हाथ में दबाएव, हाँ, अउ टक से तोड़ देव। अच्छा, नारियल ल रे? नहीं, अपन हाथ ला। आई। हेलो। मारू, मारू, मारू। मोर दाई ददा जिंदा होतिस, त कतका खुश होतिस। अयो, ये सीन देख के दे। भाड़ में गए तोर दाई ददा, वो दे गुंडा। अयो रामा। मास्टर जी, ये मोर पड़ोसी हे अउ रात दिन मोला हलाकान करथे। आज एखर बैंड बजा दे। अयो गुंडा, काय लफड़ा रे? हैं? ए मुंडा, तैं घुस जा, मैं चंपा ला एक झापड़ मारहूँ। अयो बोलो, ऐसे झन कर रे, नहीं तो ठीक नहीं होगा रे। हाँ, ठीक नहीं होगा। तैं मोर एक सवाल के जवाब दे दे, तो मैं चंपा ला नहीं मारों। अयो बोला, गुस्सा थूक नहीं कर रे। अयो मत, मेरे ऊपर से क्या थूकता रे? अयो सवाल पूछ। पूछो। हाँ, बता, ये झोला में का हे? अगर बता दे, तो पूरा पूरा अंडा तोर। अउ अगर ये बता दे, ये गनती में कतना हे, तो पूरा 100 के 100 अंडा तोर। अउ अगर ये बता दे ये काखर हे, तो कुकरी घलोक तोर। चल बता, बता, बता। अबे जल्दी बता। ले बता, बता। जल्दी बता, नहीं तो मारूं, जल्दी बता। भैया, तोला एक फाइट मारे, तोर का हालत होगे? हैं? अब मास्टर जी के हेल देख, ओखर बॉडी ल देख, हैं? लोहा हे, लोहा, समझे? एला कतनो मार ले नहीं जाना, मालूम? देखे? आयो, तुम समझदार जी, समझदार, समझदार। हाँ? ये तो कतनो मार ले नहीं जाना एला। मास्टर जी नहीं जाना हे, हैं? देखे, मास्टर जी का लोहा के देह हे, नहीं जाना हे, मालूम? ये, मास्टर जी, गोलू ऊपर दया मया राखे रहिबो, है नी? मैं जात हूँ। ऐसे झन करबे बेटा, हाँ? हाँ, हाँ। अयो, बड़े कम, बड़े कम, बड़े कम, बड़े कम। अयो, रामा, अयो, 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 देह भी कम पा। अयो, अयो। ते काबर रोवत हस? ते रोवत हस ना, तोला रोना रोवत देख के महू ल रोना आथे चंपा। गोलू, हाँ। ते मोला अब्बड़ मया करथस ना? हाँ। बता ना कतका। मोर अंग अंग म चुंदी हे ततका। चंपा। चंपा। हाँ? लैला। राजा। माधुरी। गोविंदा। गोलू। हाँ। तैं मया करके दगा तो नहीं देबे? नख में लगाते हैं, तेला नगीना कहते हैं। अउ प्यार में जो गद्दारी करे, तेला कमीना कहते हैं। चंपा, मोला ना तोर बाप के डर हे। जब पान में है सुपारी, तो खोपरा क्या करेगा? तेरा मेरा प्यार है, तो डोकरा क्या करेगा? भोलू, ए ले, मोर मया के निशानी। लेकिन मैं तोला का दूं? मैं तो फक्कड़ एकदम मस्त आदमी हूँ। काली अगर कुछ दूं तो चल जाही? तैं जब दे, जब ले, तोर बर बम्पर छूट हे। चंपा, मैं तोला मारे बर आ रहे हूँ, मोला माफी दे देना। पगला, तोर बर दूध भात हे। I love you. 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 सीते, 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 सीते पुकारूं, बन बन में सीते बसी है मेरे मन मन में। सीते सीते पुकारूं, बन बन में सीते सीते बसी है मन मन में। गुरुदेव, ये तो डायलॉग गलत गलत बोलता है। बेटा, गोलत गोलत नहीं रे, गलत गलत। गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। कैसे मुस्कुरात हस बेटा भोलू? ये देख गुरुदेव। वजन है सोने रे। बिल्कुल एकदम प्योर सोना है गुरुदेव। अच्छा। उरी बाबा। कहाँ चुरा बेटा? भालो। हमला चंपा दिस हे, माँ कसम। ऐसे? त बेटा, हाँ। तोला कोनो चीज निशानी देना चाही, हाँ? काबर से के प्रेम मा कोनो चिन्हा उन्हा देन पड़थे मोर भोलू। लेकिन मैं का चिन्हा देंव गुरुदेव? मैं बताऊं? हाँ। एक ठन, हाँ। एक ठन, हाँ, साड़ी दे दे बेटा। साड़ी? आइए भैया, आइए। हाँ गुरु, गुरु आने का। भैया। एक ठन साड़ी दिखा ना, एकदम बढ़िया वाले, बढ़िया वाली। बढ़िया दिखा। आओ। अच्छा वाला साड़ी देखबे गुरु। हाँ। कतना के? 200 का है। गुरु, ये तो बहुत महंगा बतात हे। महंगा बतात हे? हाँ। मोल भाव करो ना। मोल भाव? हाँ। मगर कइसे, मोला त नइ आय। नइ आय? जतना बतात हे ना, हाँ। ओखर आधा मंगबे। हाँ, कतना बोले भैया? 200 का है भैया। 100 म देबे? कमाल करते हो यार, 50 में लोगे? 25 में देबे? 12 में लोगे? 6 में देबे? अरे फोकट में ले जाओ यार। फोकट में कहाँ? दू ठन ले ला। हाँ? दू ठन दे दे। दू ठन दे। दिमाग खराब कर, भागो यहाँ से, निकलो, निकलो यहाँ से, भागो यहाँ से, भागो, भागो। कुछ दे दे मालिक। अरे क्या दूं तुमको यार? अरे कुछ तो होही तो दे दे मालिक। अरे घूम घूम के भीख मांगते हो, तुमको शर्म नहीं आती? अरे तो का मांगे बर दुकान खोल लूं? निकल यहाँ से। पहले साड़ी वाले ने दिमाग खराब किया, उसके बाद तू दिमाग खराब कर रहा है। हट। ये टेरीकाट के साड़ी अउ ये ले ये डब्बा, तोर बाई के ना बारी भीतरी जाए के काम आही, अउ ये टेरीकाट के साड़ी मोर दाई ले काम आही। टाटा, सी you, bye bye. अरे मेरी साड़ी लेके जा रहे हो? अरे पकड़ो, पकड़ो यार, पकड़ो उसको, पकड़ो। अरे माँ, ये रे, कोन का तेरे छेद करे, ये जो फेंक रे, अयो, ये, कोई तो कमीना लोग को खाना नहीं आता रे, ऐसा रास्ते में फेंक फेंक के रखो रे। चंपा। बोलो। चंपा। बोलो। अयो चंपा। अयो बेबे। अयो चंपा। अयो बेबे। चंपा, ये दरवाजा खोलो ना। अयो बेबे। अयो चंपा। नहीं मास्टर जी, अभी मैं नहात हूँ। अयो बेबे, मैं साबुन बन जातेंव, तोर अंग अंग ला छूतेंव। अयो चंपा। अभी नहीं मास्टर जी, अभी बाबूजी घर में है, सांझ कन आबे। मास्टर जी, मैं एक लोटा पानी भेजहूँ त झन आबे, अउ आधा लोटा पानी भेजहूँ त आ जाबे। वणक्कम, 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 वणक्कम। गोलू, तैं का कर दिए? अयो, आ, अयो, आ, अयो, बिटिया, अयो, बैठना है, बैठना है, बैठना है। काबर बलाए रहे मास्टर जी? बिटिया, मेरा एक ठो काम करने के लिए। अच्छा मास्टर जी। हैं? वो डांस सिखाता हूँ ना, ये चंपा ला। हाँ, चंपा, चंपा। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, ओकरे यहाँ जाने का, वो एक लोटा पानी दिए जी, तैं ओला लेके आने का। अच्छा मास्टर जी, मैं हेलीकॉप्टर से जात हूँ अउ जहाज से आहूँ। अयो, अयो रामा, इतना अच्छा बच्चा जी, अयो रामा। अरे बिटिया, तैं इहाँ अतेक रात के का करे ला आए हस? अरे वो मास्टर जी नहीं है? हाँ। वो तो नोनी ल डांस सिखाथे। हाँ। तेहा पानी बर भेजे हे। पानी? पेट ऊट झरत हे का मास्टर जी के? ले जा, ले आ, ले आ, जा। जा। अरे, ये साले कइसे करथे? हैं? चिपक गे का? चिपक गे कि छोड़ा में तोला कइसे कर सकते हैं? अरे चिपक गे, देखत नहीं मैं गोबर खुदे नहीं निकाला। लोटा में पानी हे, तेम नहीं धो सकत जी। मेरा सुर मेरा तुम्हारा, अयो चंपा मिले सुर मेरा तुम्हारा, रा, रा, मिले। मास्टर जी। अयो, ये तुम आ गया जी बिटिया। अयो, अयो। आधा लोटा पानी। अयो, मतलब काम सेठ। अयो राम, हाँ। बिटिया, तुम कितना अच्छा जी। अयो, कितना अच्छा। अय है। अयो। छी, साले के मुंह बस्साथे। अयो, छी, ओहो। कितना प्यारा बच्चा जी। अयो, राम, राम, काम सेठ, राम। ए चंपा, देवी, अयो चंपा, अयो देवी। ए मास्टर जी, यहाँ कैसे आ गए? ए चंपा। मैं तो ओखर बर पानी भेजेच नहीं हूँ। ये सब तोर कारस्थानी। देवी। अब देख मोर कमाल। अब वो मास्टर जी ना जिंदगी में कभी तोर डहर आँखी उठा के नहीं देख पाही। एक काम कर, ते जल्दी जा, लुका जा ओती। जल्दी जा, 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 जल्दी जा। अयो चंपा, अयो देवी। जल्दी जा, लुका जा। लुका जा ना ओती। देवी। मास्टर जी, सोना तो बाजे नहीं, पीतल करे झनकार। अरे, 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 मोर तन मन सुलगत हे मास्टर जी, जल्दी आओ ना। अयो राम, राम, अयो राम, अयो राम, राम, अयो, अयो, अयो राम, अयो राम, अयो, मैं आता जी, मैं आता, अयो देवी, मैं आता, अयो देवी, मैं आता, अयो देवी, अयो देवी। अयो राम, राम, अयो, अयो, राम, अयो। का सोचत हो बाबूजी? सोचत हूँ बेटा, तोर हाथ पाँव ला मैं पिंवरा कर देतेंव। बाबूजी, मैं अपन बर लड़का ढूंढ डाले हूँ। अरे वाह, त तो मोर काम ला आसान कर दे बेटा। कोन हे? भोलू। अरे, ये हमर नवा पड़ोसी? जी बाबूजी। अच्छा, ठीक हे बेटा, ते जा, अउ ओला कहि मोर से आज तोर बिहाव के बात करे। अच्छा बाबूजी। ठीक हे बेटा, ठीक। भोलू, भोलू, भोलू। का बात हे चंपा, ते आज बहुत खुश लागत हस? बताओं? हाँ, बता ना, बता ना। बनते तक मोर बिहाव के विचार मन म आए हे, तेकरेच खातिर मोर बाबू ह तोला बासी खाए बर बुलाए हे। गुरु! ते आ गेस? मोर स्वामी के का लेटर लेके आए हस? दे ना पुत्र, दे ना, दे। हाँ, हाँ, बाद में कहते स्वामी आते हैं। पहले ये बता बे, कोन रस्सी ला छोड़िस हे? गुरु, गुरु, भोला, गुरु, भोला, गुरु, भोला, भोलू, गुरु, ते मोर एक ठन काम कर दे गुरु। का काम करना हे भोलू? बोल भोलू बोल, का मैं तोर बर रेल के नीचे कट के अपन जान दे दंव? नहीं गुरु, तोला अपन जान नहीं देना हे। हाँ? तोला मोर जान ला वापस लाना हे। ऐसे? हाँ। मतलब? मतलब ये कि तोला चंपा के घर जाके, हाँ, मोर शादी के बात करना हे। तोर बड़ी कृपा होही गुरु। एमा कृपा के का बात हे भोलू? त चल अभी चल। चल, हाँ, चलो, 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 चलो। ओके। बाबूजी, चरण छुआ बाबूजी। आव, आव बेटा, बैठ, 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 बैठ। हाँ। बैठ। तैं तो भोलू के संगी हस ना? हाँ बाबूजी। अउ सुना बेटा, कइसे आए हस? भोलू के शादी के बात करे बर आए हंव गुरुजी। भोलू के बाबूजी नहीं आइस? ओखर बहुत काम हे बाबूजी। अच्छा। छोटे बड़े सियान सबो झन ला दूनों टाइम खाना खवाथे अउ समय-समय म चाय नाश्ता घलो कराथे। ओखर नजर म सब बरोबर। अतेक रईस आदमी हे ओहा? नहीं बाबूजी। तो? होटल म नौकरी करथे। अच्छा, अउ तोर संगी भोलू हा कहाँ तक पढ़े बेटा? भोलू? हाँ? BPSM। एकर मतलब का होथे? ओला तो महूँ नइ जानंव। अउ तोर संगी भोलू हा? हाँ। दारू तो पियत होही? नहीं बाबूजी। तो सिगरेट पियत होही? नहीं, नहीं। तो फेर जुआ खेलत होही बेटा? नहीं। तोर संगी भोलू के कतेक अच्छा आदत हे बेटा, तोर तो कुछू आदत होही? एक आदत हे गुरुजी। वो काय बेटा? थोड़ा झूठ बोले के आदत हे बाबू। चंपा नहीं दिखत हे बाबूजी, कहाँ गे हे? वो सिनेमा देखे गे हे बेटा। कौन सा पिक्चर बाबूजी? पत्थर के सनम। पत्थर के सनम माने? ढेला के डउका। आय? अरे, तैं तो सिनेमा गे रहे, अतेक जल्दी कइसे आ गे? अउ रोवत काबर हस? अरे, आखिर बात का हे? मोर पैसा चोरी हो गे। पैसा ल कहाँ रखे रहे? अपन ब्लाउज म धरे रहे हों। त चोर ह जब तोर पैसा ल चुराइस, त तोला पता नहीं चलिस? मोला का मालूम रहिस कि वो पैसा चोरी कर लेही। आय? अच्छा, मैं चलत हूँ बाबूजी, मोर रामलीला के समय होत हे। राम राम। अरे देवी, तुम जब हंसता ना जी, तो फूल झड़ता। का चीज के मास्टर जी? बेशरम अउ कनेर के। मास्टर जी, मैं एक ठन खुशखबरी सुनाहूँ ना, त तोर चुटइया भी झड़ जाही। अयो, सुनाओ ना जी, सुनाओ ना। मास्टर जी, मोर बिहाव भोलू साथ फिक्स हो गे। अड़बड़ गड़बड़ जी, अड़बड़ गड़बड़, अड़बड़ गड़बड़। मास्टर जी, भोलू मोला सांझ कन बगीचा में बुलाए हे। अयो, बगीचा में? हाँ। चंपा, चंपा, वैसे भी तोर शादी मोर संग फिक्स हो गे, है ना? जब अपन मन सुहागरात मनाबो, तब तोला का चीज के चिंता रही? कहूँ मोर मेकअप खराब हो जाही त? आय, मेकअप? वैसे भी चंपा, मैं तोला बिना छुए चूम सकत हूँ। कैसे? का? ऐसे। चंपा, आज मैं बहुत खुश हूँ। आज मांग ले तोला जोन मांगना है। मोला एक ठन सोना के हार ला दे। सोना के हार? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ये ले। एमा तो हार है नहीं, ये तो धागा है। एला एडवांस समझ के रख ले। जब मैं सोना के हार लाहूँ ना, एमा गूंथ गूंथ के पहिन लेबे। अउ वैसे भी चंपा, तोर उमर का है? 16 खतम, 17 शुरू। 17? अयो, बोला, अभी तेरा खतरा शुरू रे, खतरा शुरू। मारो, मारो। मारो साले का, ए मारो, अरे कुचल कुचल के मारो इसका, अरे मारो रे। अयो, अरे भागो रे, अरे भागो रे, आते रे, अरे भागो, अरे भागो रे, अरे भागो रे। ये का हो गे रे भोलू? भोलू, बेटा, ये तोर हालत कैसे हो गे बेटा? मैं कुछ नहीं जानों गुरु, कुछ नहीं जानों, कोन रिहिस मोला नहीं पता। अरे चंगू मंगू, अरे चलो बेटा, भोलू ला अस्पताल ले चलो। का होगे रे? मैं चेचा परत रहेंव साहब। अबे कंपाउंडर, कोनो ला खांसी खुजली नहीं होवत हे, कोनो ला कुकुर नहीं चाबत हे, कोनो बीमार नहीं पड़त हे। चल साले, तुही ला सुई लगाहूँ। चल, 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 चल। छोड़ दो डॉक्टर साहब, छोड़ दो, छोड़ दो। अरे, नहीं, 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 छोड़ दो, छोड़ दो साहब, छोड़ दो, छोड़ दो, साहब। डॉक्टर साहब, मोला ना एक ठन बीमारी हवय। ये तो जवान खूबसूरत हस, तोला का बीमारी हो गई? डॉक्टर साहब, जब मैं दारू पीथों ना, तो मोर सामने जो आथे ना, तेला कस के चूमों, अइसे लगथे डॉक्टर साहब। ये तो बड़ा गंभीर समस्या है। डॉक्टर साहब, तो कोनो इलाज नहीं हे का एकर? कंपाउंडर? हाँ साहब। एती आ। जा, एक ठन पौवा लेके आ। जी साहब। दोनों झन आधा आधा पीबो, ओकर बाद सोचबो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, भोलू के तबीयत अब्बड़ खराब हे डॉक्टर साहब, अब्बड़ खराब हे। ओला का पोकर्री धर ले? ओला तो कोई बीमारी हो गे, बहुत बड़ी बीमारी। चल। चलो, चलो, डॉक्टर साहब, चलो। डॉक्टर साहब, मोर पौवा। अरे। चंपा। अरे वाह। डॉक्टर साहब, भोलू ह ठीक तो हो जाही ना? ठीक हो जाही, डराए के कोनो बात नहीं है। हाँ। दवाई मैं भेजत हूँ, हाँ। ओला अच्छा से हिला करके पिला दो। आवा डॉक्टर साहब, मैं हाथ ला छोड़ दूँ। अरे वाह, धीरे से, अरे वाह, अरे रे, धीरे रे, अरे वाह। अबे, ये हाथ ला घलो दबाव ना रे, कि कोती दबात हो रे। अबे, ये टांग ला छोड़ रे। अरे बाप रे, चंपा, मुड़ी थोड़ा बढ़िया दबा वो। ए दाई, ए दादा, बढ़िया दबाव रे। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, भगवान करे तो अंदर टूरी टूरी हो रे। अरे बाबू हो। ये दवाई ला दे बेटा। आ चंपा, ये ले, बने पिला दे हुआ है। अरे मंगू, ओकर गोड़ ला धर, डॉक्टर ह बोलिस हे, दवाई ला हला हला के पिलाबे, ठीक है? अरे, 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 ये का करत हो तुम? का करत हो? का करत हो? का करत हो? अरे, अरे, डॉक्टर ह बोलिस हे, हला हला के पिलाबे। अरे, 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 मर जाही, भोलू, मर जाही, अरे। अरे बाबू हो। अरे बेटा चंगू, मंगू, ये तुमन का करत हव रे? आय? डॉक्टर ह बोलिस हे हला हला के पिलाए बर। अरे बांगड़ू हो, ये दवाई ला हला हला के पिलाना है। ऐसे? भोलू ला हला करे, मोर भोलू, मोर भोलू। हाय, हाय। मार डाली, ले जावे मल्ला। अरे चलो रे, चलो, चल बांगड़ू हो, चलो। चंपा, तेरे घर ख्याल रखबे, आय। हाँ। हाँ, गुरुजी। चंपा, चंपा। बोल भोलू, मैं, बोल भोलू। चंपा, तैं मोला मया पीरित के गोठ म फंसा के अच्छा मार के। तोर कसम भोलू, मैं कुछ नहीं जानों एकर सेती। झूठ बोलत हस तैं चंपा। जेन झूठ बोलही, तेकर दू बाप। कौन वाले बाप? रात वाले कि दिन वाले? बोलो। जा, हम तोर संग बात नहीं करन, जा। चंपा हा तो रात भर सेवा करे, तोर देखभाल करे हे बेटा। मोला तो लगथे, ये सब डांस मास्टर के चाल हे। गुरु, देख लेबे, मैं वो डांस मास्टर के ना बैंड बजा दूँ। नहीं बेटा भोलू, अइसे झन करबे। मोर शैतानी खोपड़ी मा एक ठिन आइडिया आए हे। आए? वो काय गुरु, जल्दी बता ना। तोला। हाँ। तोला। हाँ। एक्टिंग करे लगे। एक्टिंग? हाँ। वो तोला नहीं आए गुरु। मैं बताहूँ ना। हाँ। एक्टिंग। हाँ। सांप के सांप मर जाही अउ लाठी घलो नहीं टूटही। वाह, वाह। अयो भोला, अयो भोला, अयो भोला, अयो भोला। किसने फोड़ा तेरा झोला? झन पूछ मास्टर जी, भोला ला विदेशी बीमारी लगे। अयो राम, विदेशी बीमारी? अयो कैसा बीमारी रे? झन पूछ मास्टर जी, बीमारी के नाम हे आ बई मोला मार। अयो राम, राम, राम। ये बीमारी में ना, वो कोनो ह अपन आप ला मारथे नहीं, त भोला जनाथे। नहीं, अरे नहीं मास्टर जी, नहीं, अइसे झन करू, अइसे झन करू। राम। झन करू मास्टर जी। राम। झन करू। राम। अयो। अयो। राम। अयो राम। राम। अयो राम। अयो राम। अयो राम। नहीं मास्टर जी, नहीं। राम, राम। मेरे दो चार हाथ होती राम, यो कितना अच्छा होता है। आदेश करो मास्टर जी, एहू हाथ तो आपेच के। मार ना रे, अयो मार ना जी, नहीं, गुरु। अयो मारो ना। अयो। नहीं, गुरु, नहीं, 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 अरे नहीं। और मार ना, अरे नहीं। और मार ना, मार। अरे नहीं। नहीं, गुरु, नहीं, नहीं। अरे इधर मार देगा। नहीं, नहीं, गुरु, गुरु, नहीं। ये इधर मार देगा। अरे नहीं, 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 मास्टर जी, नहीं, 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 मास्टर जी, नहीं। अरे राम, अरे राम। नहीं, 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 मास्टर जी, नहीं। ये राम। नहीं, नहीं, नहीं। ये भोला, नहीं छोड़ो तोला रे, नहीं छोड़ो तोला। जा। ये ले, ये ले। अरे नहीं, नहीं मास्टर जी, नहीं गुरु, गुरु नहीं, नहीं, नहीं गुरु, नहीं, नहीं, नहीं गुरु, नहीं, नहीं मास्टर जी, नहीं। अतेक देर कहाँ लगा दे चंपा? नवा तरैया, अगम गहरा, आवत नइ बने, लगे हे पहरा। भवानी बोकरा, करिया कुकरी, मोर जवानी के कल्पना, तोही ला परही, ए होही, थोकिन मुस्कुरा देते, त का होही? सोना दिया सुनार को, आय। पायल बना दिया, आय। दिल दिया दिलदार को, अच्छा। घायल बना दिया। पतंग उड़े आकाश मा, डोर है मेरे पास मा, रहता हूँ मैं घर में, लेकिन दिल है तेरे पास मा। भोलू। भोलू। ये भोलू। मास्टर जी। भोलू, ये भोलू। मास्टर जी ला का होगे? नवा बीमारी हे। ये भोलू, ये भोलू, ये भोलू। नवा बीमारी? आ बई मोला मार। अरे चल, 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 मेरे चल, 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 चल। ये भोलू, रुक ना रे। अरे, रुक ना। ये भोलू, ये भोलू। अरे छोड़ ओला, ते बैठ। अरे ओला छोड़, पहले तो ये बता, ते कुछ खुशखबरी बताने वाला रहेस ना? अरे हाँ, मैं तो भुला गे रहेंव। काली मोर जन्मदिन हे। हाँ। अउ तोला ओ जन्मदिन में गाना गाना हे। आय? गाना? नहीं, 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 मोला गाय वाय बर नहीं आय मोला। तोला गाना गाय बर पड़ही। नहीं, नहीं, मोला नहीं आय गाना गाय बर। हाँ, मतलब हाँ। गुरु! जय श्री राम। कोन हे ये महफिल में जो मोर गोठ ला हला के बता सके? अरे छोड़ रे, छोड़ रे, ए कसटूटी हे रे, एमे दू ठो कसटूटी हे रे, छोड़ रे। गुरुदेव, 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 एक ठन समस्या आ गे गुरुदेव। का समस्या हे? बोल बेटा, बोल। गुरुदेव, काली चंपा के जन्मदिन हे। चंपा के जन्मदिन हे? हाँ। तो एमा हमर का समस्या हे बेटा? ये समस्या ओखर दाई ददा के। नहीं गुरुदेव, चंपा मोला काली गाना गाए बर बोलिस हे। गाना गाए बर बोलिस हे? हाँ। ये तो मोर बाएं हाथ के खेल हे बेटा। कैसे? मोर शैतानी दिमाग में हाँ। एक ठिन, एक ठिन। हाँ। आइडिया? हाँ। वो कैसे? बताओ। बता। बताओ। बता ना। हाँ तो बेटा भोलू। गुरुदेव। ते हा सीखबे गाना। हाँ। फिर होही गाना बजाना। हाँ, तो जैसे मैं हा गाहूँ बेटा, हाँ। वैसे ते हा गाबे रे। हाँ गुरुदेव। हाँ, तो हो जा शुरू। हाँ। हाँ। मैं गाना बजाऊँ गुरुदेव? ते झन बजा बेटा, मैं हा गाहूँ ना, वैसने ते हा गाबे बेटा। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। अरे बेटा, पहली मोला गावन दे, हाँ? तो गा। हाँ। सा। तो गा। सा। अरे भोला। हाँ। ते तो मोर कॉपी करथस रे मोर लाल। हाँ। ऐसे झन कर ना बेटा। हाँ। मैं हा जैसे गाहूँ ना, हाँ। वैसने गाबे ते। हाँ। ठीक है? हाँ। रेडी? रेडी। अच्छा। आ। सा। भोला। हाँ। बने धीर लगा के मोर लाल, बने धीर लगा के। हाँ। ठीक है? हाँ। आ। सा। गुरुजी, ढील बने लगिस। थोकिन नीचे गा बेटा। नीचे से? हाँ, अच्छा, नीचे गुरुजी। से। हाँ, तो शुरू, हाँ? हाँ। रेडी? बने धीर लगा के गाबे बेटा। हाँ। ठीक है? हाँ। तो हो जा शुरू। हाँ। अच्छा। सा। का हो गे गुरुदेव? ऐसे झन चिल्ला बेटा, कुकुर उकुर आ जाही रे। अच्छा, झन चिल्ला बेटा, थोकिन नीचे गाना बेटा। अच्छा। ठीक है? हाँ। थोड़ा नीचे से बोला, हाँ। नीचे से रे। हाँ। हाँ? हाँ। तो शुरू? हाँ। हाँ। गाना रे। सा। आवत हे, आवत हे। अउ थोकिन नीचे से रे। सा। सा। आवत हे, आवत हे रे बेटा। अउ नीचे से रे, अउ नीचे से। अउ नीचे से। सा। सा। अरे, कहाँ चल देस रे? सा। हाँ, तेरे कमीना। बेटा, उठ। का हो गे गुरुदेव? ते मोर नाक ला कटवा देबे। ठीक ठाक तो हे गुरुदेव? अरे मोर लाल, तोला नीचे ल केहे हँव बेटा। ठीक के रे नीचे। त का गड्ढा खन के गाबे रे? ठीक हे, नीचे ल उठा, नीचे ल उठा करके। मार दे दबरा। तो मोर लाल, मोर काला, मोर पीला, मोर नीला रे। तोर से ये काम नहीं हो सके बेटा, मैं जान डरे हँव। तब काली गाना कैसे गाबन ता? ते झन गा बेटा, मोर शैतानी खोपड़ी मा एक ठिन आइडिया आए हे। फिर आइडिया? आइडिया। अउ ये काम ला ते नहीं कर सकस, महूँ नहीं कर सकँव। महागुरु हा करही। महागुरु? हाँ। आइयो, आइयो, खाना खाना, खाना, मेरा खाना, आइयो, आइयो, नहीं खाना खाना, आइयो, खाना खाना, आइयो, आइयो, देखिए, खाना खाना, खाने के नहीं, नहीं खाने के नहीं। आइयो, आइयो। कट। आइयो, दे भी थोड़ा सा। मास्टर। आइयो, बोलो जी। आँखी ला बंद कर। आइयो, क्यों? अरे चुप। आइयो, ए, दे भी। हाँ कर। अरे, ओए। अयो, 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 पानी जी, ए, पानी देने का ना। अयो, अयो। अयो। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। उठत बैठत सोवत जागत, बस ओखरे सुरता आथे रे। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। मोर दिल के वो हा रानी ए, मोर जिंदगी के जिंदगानी ए। मोर दिल के वो हा रानी ए, मोर जिंदगी के जिंदगानी ए। आठो पहर मोला संगी, बस ओकरे सुरता आथे रे। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। घाटा कस चुंदी ओकर हे, रिम झिम रिम झिम गोठियाथे रे। हाय। घाटा कस चुंदी ओकर हे, रिम झिम रिम झिम गोठियाथे रे। बात करे ता फूल झरे, घेरी बेरी सपना धरे। अउ का बतावंव मैं हा रे, सपना मा गुदगुदाथे रे। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। उठत बैठत सोवत जागत, बस ओखरे सुरता आथे रे। मोर नवा परोसिन हा संगी, मोला देख देख मुस्काथे रे। आय। दगाबाज, धोखेबाज, मैं सोचे नहीं रहेंव कि तैं मोला नहीं चंपा। तैं मोला शादी के पहले, नहीं चंपा। भगवान जाने शादी के बाद। नहीं चंपा। तोर संग शादी कैंसिल। अरे नहीं चंपा, नहीं चंपा, चंपा, चंपा नहीं। भोला, भोला, चुप हो जा भोला, भोला, तैं फिकर झन कर भोला, तैं फिकर झन कर भोला, मोर शैतानी खोपड़ी म एक ठिन आइडिया हे। भाड़ में गो तोर आइडिया, नहीं चाहिए मोला। मास्टर जी, का सोचत हव? अयो चंपा, मैं सोचत हूँ, ये का सोचत? मास्टर जी, आप ला तो मालूम हे, मोला गीत संगीत से कतका मया हे। ले ना, कुछ सुना देना मास्टर जी। अयो, गाना सुनने का? अयो, तुमको गाना सुनने का जी? ये लो। या मुत्तु कोड़ी कवाड़ी हड़ा, या मुत्तु कोड़ी कवाड़ी हड़ा। मास्टर जी। अयो। कुछ हिंदी में सुना दो ना मास्टर जी। अयो, ऐसा बोलने का ना, ऐसा बोलने का ना। हेलो। या लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, हम खाबो बतासा, भोलू देखे तमाशा। मास्टर जी, आप मन के गला तो अतेक मीठा हे। आप का शक्कर फैक्ट्री में पैदा हुए रहे? अयो, राम, राम, अयो, ए चंपा ये। जी। जी मास्टर जी। मैं तोला एक लव लेटर देना चाहत हूँ, मतलब प्रेम पत्र। त देव ना मास्टर जी। ये राम, ये राम। बनियान 20 रुपए। अयो। चड्डी 30 रुपए। राम। अयो। लुंगी 20 रुपए। राम, गड़बड़। मास्टर जी, ये लव लेटर नो हे। तेहा जेन उधारी करे रहिस, तेन के लेटर हे मास्टर जी, ये ह। सब गड़बड़। मास्टर जी, मैं 1 मिनट आत हूँ मास्टर जी। अयो देवी, अयो देवी, कहाँ? मैं एती जात हूँ मास्टर जी। अयो देवी। 1 मिनट आत हूँ मास्टर जी। देवी, चंपा। अयो रामा, गड़बड़ जी, सब गड़बड़ जी। बाबूजी। चंपा, अरे कोनो हे का भाई? बाबूजी। मैं अंकल हूँ। का होगे बेटा? का होगे? मोला जहर खा ले बाबूजी। जल्दी चलो। चंपा, बेटी, भोला जहर खा ले बेटी। हाँ? भोला ह जहर खा ले। भोला जहर खा ले, जहर खा ले। भोलू, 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 तैं का कर डाले, भोलू? ये तैं का कर डाले? मैं तो मजाक से कहे रहेंव, भोलू। हाय भोलू, एक कनिक बर तेहा का कर डारे रे भोलू। चंपा, सुने हंव, प्यार म बहुत ताकत होथे, वो ह पथरा ला माटी बना देथे। जइसे सावित्री ह अपन गोसइया के जीव लाने खातिर यमराज कना लड़े रिहिसे, तइसने तहूँ अपन भोलू बर यमराज कना ले ओखर जीव ला वापिस लान ले चंपा। कइसे मास्टर जी? बतावंव, बतावंव? बताओ। चूम चूम के। भोलू, भोलू। भोलू, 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 भोलू। चंपा। भोलू। चंपा। भोलू। चंपा। भोलू। चंपा। भोलू। भोलू। तैं तो ठीक हो गे। एकर मतलब हे, तैं मोर से मजाक करे रहिस, हाँ? जा, मैं तोर संग नइ गोठियाँव। चंपा, चंपा, रह बेटी, रह दे। अभी ले दे के तुम्हर कॉम्प्रोमाइज होए हे, हाँ? अइसने जीवन भर लड़हू का रे तुमन, हाँ? हाँ? अभी ले दे, कहूँ सही में जहर खा लेतिस त, हाँ? समझे नहीं टूरी हा, बाबूजी? अब अइसे ये दूनों झन के लड़ाई झगड़ा समाप्त करना हे नहीं, एखर मन के हाथ पीला कर दव अउ जल्दी तारीख वारीख देखव अउ शादी करव। पाँव परो बेटा, हाँ। आशीर्वाद लो, जाओ सुधर, कमाओ खाओ।